तो संगवारी हो, सबो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ भैया। आज संगवारी, आप सबो झन ला मस्त बढ़िया टकाटक संगवारी हो। लेकिन संगवारी मैं एकदम दुखी हंव भैया, का करबे संगवारी हो। हमन अब्बड़ दिन ले हमन अब्बड़ घर बनात हन संगवारी, एकदम मार धार बनात हन संगवारी हो। और आप मन देख सकत हो संगवारी, इस घर ला हमन बनात हन संगवारी हो। कुछ दिन पहले आप मन देखियो संगवारी, हमन ए घर ला चालू करे हन संगवारी हो। अभी तो हमन बहुत कुछ बनाए हन संगवारी, मतलब बहुत बचिस भी संगवारी हो और बहुत बनाए हन भी संगवारी, है ना, आधा बनाए हन और आधा बचिस हे संगवारी हो, है ना। तो आप मन देख सकत हो संगवारी, हमर काय बोलने से, काय कथे, सीट के लेवल आगे संगवारी, एकदम मस्त वाला झांका चलो संगवारी हो। हमन अतिक पर उठाए हन भैया, और ना ए साइड के नजारा ऐसे टाइप के भैया, हमन गारा माटी में एकदम मस्त जोड़ाई करत हन संगवारी, एकदम टकाटक और मस्त वाला संगवारी, काबर कि भैया हमर करा सीमेंट लेबर पैसा नहीं है ना, तेकर मारे संगवारी, है ना। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, मोर पीछे साइड मस्त गारा माटी एकदम फिजाए वाला मस्त है संगवारी हो। और आप मन देख सकत हो संगवारी, साइड के नजारा ऐसे टाइप के हरे भैया। तो चलो संगवारी हो, आप मन ला मैं ले चलता हूँ संगवारी भीतर में, संगवारी भीतर के नजारा कैसे टाइप के रही और कैसे टाइप नहीं है संगवारी हो। और दिखाओ भैया अंदर के नजारा, है ना। तो चलो भैया, तो संगवारी हो, ए हरे संगवारी हमार काय बोलने से बकरी दहान के रास्ता संगवारी, बकरी दहान निकले वाला, है ना, इस टाइप के नजारा है संगवारी हो। तो चलो भैया, इस साइड ले चलता हूँ संगवारी, मस्त वाला झांका चलो भैया। और दिखा दो भैया इस साइड के नजारा। तो संगवारी हो, ये सामने वाला फेस वाला ये हरे संगवारी काय बोलने से, काय कथे, कपाट, दरवाजा, खिड़की नहीं, चौखट संगवारी हो, वैसे टाइप के नजारा है भैया। तो संगवारी हो, हमन आगे बढ़ते हुए जाथन संगवारी मोर माँ करा। मोर माँ के का कहना है संगवारी, ए मोर माँ है संगवारी हो, गुड़ा खुला अब्बड़ घिसथे भैया, काय को कहे दुख लागथे संगवारी हो, है ना। तो ऐसे टाइप के नजारा है संगवारी हो। तो भैया हमन अतना तो बनाए हन और बनाबो भैया, हमर मामा जोड़े ले संगवारी, ऐसे टाइप के नजारा है संगवारी हो। और ए भाई, ए। तो ऐसे टाइप के नजारा रहे संगवारी हो, ए साइड मस्त जोड़े चलत हे संगवारी, चैल ऊपर मस्त बैठे से मामा संगवारी हो। और ए साइड अपना काके संगवारी, ये भी मस्त चैले बैठे संगवारी हो, है ना। तो ऐसे टाइप के नजारा है संगवारी, नहीं दिखते भैया, काबर कि मैं एकदम नीचे हंव संगवारी, गड्ढा हो से करे संगवारी, ऐसे टाइप के नजारा है संगवारी हो, है ना। तो चलो संगवारी, इस साइड के नजारा और आप मन दिखात हंव भैया, कैसे कैसे टाइप के नजारा हरे। और ये हमार नेहा कक्कड़ है संगवारी हो, गारा माटी ले जाथे भैया, है ना। ये हमार दादा है संगवारी, ये भी देखत हे बेचारा, अभी वो छेरी चरही भैया। आजकल हमार दादा छेरी चराथे संगवारी हो, और मैं काबर कि घर में काम करथंव ना, तेकर मारे छेरी नहीं चरा संगवारी, है ना। तो ऐसे टाइप के नजारा हरे भैया। तो माँ कुछ बोल दे, बहुत दिन के बाद दिखिस हे मोर माँ, कुछ बोल दे ना मोर संगवारी मन से, राखे कर दे, चल बोल दे। तो संगवारी आज मोर माँ नहीं बोला कहते भैया, तो काय करबो संगवारी हो। और आप मन ला मैं दिखाऊँ संगवारी, हमन कैसे कैसे जोड़बो, मतलब जोड़बो, बने जोड़बो संगवारी, लेकिन दिखाऊँ संगवारी, है ना, यहाँ के नजारा। तो चलो भैया, आप मन वीडियो का एकदम मस्त बने रहो संगवारी, दांत ला निपोर के, गुटखा तंबाकू दबा के। तो चलो संगवारी, बिना बकवास करे आगे बढ़बो यार। तो भाई मैं अभी ऊपर चढ़े संगवारी, आप मन देख सकते हो संगवारी, पूरा ऊपर टॉप वाला में चढ़े संगवारी। हमर बीच दीवाल है भैया, ए साइड छोटे वाला दीवाल है और ए साइड भी छोटी दीवाल है संगवारी, मस्त 8-8 इंच वाला। और बीच वाला दीवाल है ना संगवारी हो, 1 फीट वाला है संगवारी, मस्त वाला संगवारी हो। और आप मन देख सकते हो संगवारी, यहाँ ले नजारा ऐसे टाइप के हरे भैया। रात को गोठे संगवारी, मोर आँखी में एकदम सिर ले करथे बेरा भैया, कते दहा नहीं ते नहीं दिखत हे, ऐसे टाइप नजारा है संगवारी, है ना। तो आप मन देख सकते हो संगवारी, साइड मस्त जोड़े चलत हे भैया। और ना संगवारी हो, हमन ए साइड मस्त मयारा वगैरह भी डाले संगवारी, ए साइड हमर पुराना घर है संगवारी, हमन दोनों, है ना। तो ऐसे टाइप नजारा है संगवारी हो। तो चलो भैया, और आप मन ला वीडियो दिखात हंव संगवारी, आगे के नजारा कैसे टाइप के है और कैसे टाइप के नहीं है संगवारी हो। तो बहुत दिन के बाद में आप मन से मुलाकात होय बर होगिस हे संगवारी हो। काय कहूँ संगवारी हो, हमन एकदम बिजी में रहेन ना, तेकर मारे। तो चलो भैया, आप मन ला एक बार पीछे कैमरा से नजारा दिखात हंव संगवारी, ए साइड के कैसे टाइप के हरे और कैसे टाइप के नहीं है भैया। तो संगवारी हो, हमर नरेश भैया आगे हे भैया, ओ कथम का मैं तो, ओ कथम का, ओ कथम का संगवारी हो, नरेश गलती मार दे भैया। हमर संगवारी काय करबे संगवारी हो, अभी हमर नरेश सन बहुत दूर जाने वाला संगवारी है ना, तो कहाँ जाने वाला ते नहीं पता भैया, लेकिन हमन जाबो जरूर। अच्छे टाइप के नजारा है संगवारी हो। अरे मैं चली बांधता भैया, काय करबे, गए दुख लागथे संगवारी हो, काम ऊपर काम तियार थे संगवारी दद्दा। अभी मोर डांटे रहिस हे, ऐसे टाइप के नजारा है संगवारी हो। काय दुख ला गोठियाबे भैया, अब्बड़ दुख लागथे संगवारी हो। हाँ, भात खाए ला नहीं भाई, दुख के मारे की अतिक दुख लागथे भैया, काय दुख ला गोठियाबे। later. तो संगवारी हो, अभी दूसरा पहर है भैया, मतलब दूसरा पहर से एकदम शाम हो गिसे संगवारी, है ना? तो ऐसे टाइप नजारा है भैया, एकदम 5 बजने वाला संगवारी, हमन अतिक जोड़ाई करे संगवारी, आप मन देख सकत हो भैया, थोड़ा सा बचिस हे और हमार घर कंप्लीट होने वाला संगवारी हो लगभग भैया, काबर कि वो सीट छाए के बचिस ना, तेकर मारे, है ना? तो ऐसे टाइप के नजारा है संगवारी हो। और मामा हा जाबो जाबो कथे, मैं कथों रुको कथों, लेकिन काय करबे भैया, जाहूँ कथे ना। तो ऐसे टाइप के नजारा है संगवारी हो, गए दुख लागथे भैया। और हमार घर ऐसे टाइप के हरे भैया, ये हमार बीच दीवाल है संगवारी मस्त वाला। और ऐसे टाइप के हरे भैया, वो लास्ट दीवाल हरे संगवारी, उसके बाद में थोड़ा सा और बचिस हे। हाँ, वो गली है बीच वाला।